ढुकिंग सर। क्या रे बोलना, आज तुम लेट से आया है रे? आवो आवो अंदर आवो। कौची कहियो सर? हाँ कौची कहते सर, एकरा पैंटवे पहने में लेट हो गेलै सर। अगे तस कोई बोले जाओगे, ई में गरिया देबू हम स्कूलियों में। अरे गाड़ी गाड़ी खिने करे करे। अच्छा बताइए सर, हमको क्या चीज में लेट हुआ, क्या चीज में नहीं लेट हुआ, ई नानी कैसे जानती है बताइए? अच्छा ठीक है, गुस्साओ मत। देखिए सर, हमको नानी बोल रहा है। अरे तुम नानी उसको बोलेगा, मारेंगे तो पैंट फट जाएगा। अरे सर तो आप बताइए, लेडीज है कि लेडाज है? लेडी अगे तू लड़की है कि लड़का है? अरे हम लड़की है, तोरा नहीं पता हौ। तो लड़की ही तो नानी ना हो गे, लड़का रहती है ना नाना होती है गे। आगे देखो ही सखी, लगो ही बप्पा वाला पैंटवा पहन के चलल ले। तो हम अपन बप्पा वाला नहीं तो तोर मैया वाला सैबा पहन के आइयो लाड़ी छावड़ी। अरे भुलना, मुंह पर घोड़ा वाला लगाम दो। हम मैया के जाके कहा दे भाई कि मास्टरवा हमारे के मारा हो और लड़कियन के नाम आ रहा हो, लड़कियन ने पटिशन खींचाओ, हम कहा दे भाई। पापा वाला पैंटवा पहन के हमारा पहसोही काहे, देखी देखी रोज तना कसोही काहे। तोर बापा कुछ खैले ही की गे? हे गे छौड़ी हमारा पहसोही काहे, देखी देखी रोज तना कसोही काहे। हतनी रही नया अपन रुलावा में, कि बाप वाला पैंटवा पहन के आइल है स्कूलवा में, कि बाप वाला पैंटवा पहन के आइल है स्कूलवा में। बाप वाला पैंटवा पहन के आइल है स्कूलवा में, आइल है स्कूलवा में। हे करो ही काहे हमर बेइज्जती क्लास में, बैठे न देही गे छौड़ी अपन पास में। रे सुन, अरे कपड़ा में लागित हके साफा तू जो कर, तोरा से निमन हके घरवा के नौकर। हर रोज घुसा ही छौड़ी तू पुलवा में, हम समझ नहीं कि बाप वाला पैंटवा पहन के आइल है स्कूलवा में, कि बाप वाला पैंटवा पहन के आइल है स्कूलवा में। बाप वाला पैंटवा पहन के आइल है स्कूलवा में, आइल है स्कूलवा में। हे गे अपने त देखे में लागो ही हथुनी, नकिया में पहले हनटिनिया नियन नथुनी। हे देख पिटा जाइए। अरे ठीक ना हक कुंदनवा रे होलिया, तोरा पर हंसौ सखी हमर जुलिया। और लगावो ही दाग अपन कुलवा में, कि बाप वाला पैंटवा पहन के आइल है स्कूलवा में, कि बाप वाला पैंटवा पहन के आइल है स्कूलवा।